साबुन कहाँ है? हाँ, हाँ, ठीक है, ले चलो ऊपर, ऊपर में रहा, ऊपर में खड़े हो जाओ गुड्डू, ऊपर में। ए जब ले देखत हों ना मोर दिमाग ह ना, ए खड़े हो न गुड्डू, खड़े हो न भाई। जब ले एला देखे हों ना मोर दिमाग ना उठ डन गे हे। ए सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हे। जान डरे का, ओ डग्गा का तरिया पार में बइठे बइठे उंडल गे। अब ए सेम टू सेम मोर भांचा ल मैं 100 रुपये दूहूं, मोर भांचा ला, ओ my God, 100 रुपये तोर बर हे। धन, धन गुड्डू तोर बर, हाँ, हाँ, पाँव पर ना, पाँव पर ना, पाँव पर ना भांचा, वाह, ये कइसे कोदू आदमी गा? ममा के पाँव नइ परे भांचा, हमर छत्तीसगढ़ में ममा हा वेरी गुड। हमर छत्तीसगढ़ में भांचा ममा के नहीं, ममा हा भांचा के पाँव परथे। अउ ते मोर भांचा हस, मैं तोर पाँव परहूँ। ए, गोड़ उठा भांचा, गोड़ उठा न, पाँव परहूँ भांचा, उठा ना, उठा के देख एक ठोक ला। जेवनी गोड़ उठा, वो डेरी हरे, जेवनी गोड़ उठा के देख, उठा, डेरी गोड़ उठा, डेरी, वो जेवनी हरे। अब दूनों गोड़ उठा के देख, अइसे उठा के देख। ले, ए दूनों गोड़ एके संग उठा के देख, ले। ले, दूनों गोड़ एके संग उठा के देख, ले, ले, ले। एक नंबर कुत्ता है भांचा, एक नंबर। ओहो, 51 रुपया, 51 रुपया भांचा तोर बर। अब पइसा ल डेरी हाथ में नइ धरे, पइसा अउ धरम ग्रंथ ल जेवनी हाथ में धरथे भांचा, डेरी हाथ में धरे। 51 रुपया धर भांचा, धर तोर बर देथों। तोर का नाम हे? युवराज। वाह, ए गांव के? हाँ। तोर बिहाव हो गे? नहीं होय। बने करे बिहाव नहीं करे, तेकर सेती 21 रुपया धर। बने करे, काबर? बिहाव होय के बाद जिम्मेदारी आ जाथे। बने करे भांचा ते बिहाव नहीं करे हस, काबर? बिहाव होय के बाद जिम्मेदारी आ जाथे। अउ जेन लइका ला बिहाव करे के बाद जिम्मेदारी नहीं आय, माँ बाप के प्रति चिंता नहीं होय, समाज अउ गांव के प्रति जेला कहूँ चेत नहीं रहय, ओला बिहाव नहीं करना चाही। त का करना चाही? जहर खा के मर जाना चाही। बने करे भांचा ते बिहाव नहीं करे, हम जानथन। तोर पापा का नाम हे? मोर जीजा के, मोर जीजा का नाम बता ना। कहाँ हे वो? कहाँ हे? कहाँ? कहाँ राम रण हतों पचारी? मेघनाथ। बढ़िया हे, ओकर बिहाव हो गे। मोर जीजा के बिहाव हो गे? हाँ, हो गे कहाथे। ए मोर जीजा ल पान खाए बर 21 रुपया भांचा। मोर जीजा के पान खाए बर 21 रुपया भांचा। अउ भांचा बर ना? हाँ, ठीक हे। हमर डिंगू पांडे हे। हाँ, क्षमा चाहूँ, हमर रिंकू पांडे। गला में खिच खिच, विक्स एक्शन 500। रिंकू, टिंकू नहीं, रिंकू हे। हाँ, जो भी रहे, हमला 50 रुपया से मतलब हे। हमर रिंकू पांडे छुरा से पत्रकार महोदय जी हे, अउ एक बार हमर पत्रकार महोदय जी के लिए एक बार जोरदार ताली के अपेक्षा। अउ ए भैया का लिखे हे, हम सच छिपाते नहीं, छापते हैं। हम सच छिपाते नहीं, छापते हैं। अउ हमर पांडे जी की तरफ से हमर भांचा ले 21 रुपया, तोर बर भांचा धर, तोर बर भांचा। अउ ए तोर चेथी कइसे दिखथे भांचा? अइसे लगत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे। मैं समाज ला देखथों भांचा, समाज में देखथों, बाल कटाए बर विदेश जाथे, इहाँ छुरा म कोनो 100 रुपया मांग दिही, ओकर आत्मा खौल जाथे। ओ विदेश जही 25,000 में बाल कटा के आथे, अइसे दिखत रही जानो मानो गैस सिलेंडर में करिया वाला तवई माढ़े। अइसे दिखत रही जानो मानो जंवारा बोए हे। बढ़िया करे भांचा, एक सवाल पूछत भांचा, अब वो सवाल के जवाब देबे, हमर तरफ से ये 21 रुपया तोला दूहूं भांचा। अउ सवाल ये हे, एती ल शेर रही, एती ल शेर रही, ते एती भागबे कि वो भैया के घर में जाबे, किशन भैया के घर में? जल्दी बता। डरपोकना, घर भाड़ में जहूं कहाथे। मोर भांचा होके डर्राबे? अउ सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया, वो मर गया। भले ते डर्रा के भागबे त भागबे भांचा, हम नी डर्रान। काबर? वो शेर प्लास्टिक के। वापिस कर 100 रुपया, कोन बनेगा रोड़पति? 100 रुपया भांचा, 100 वापिस कर, गलत जवाब। हाँ, वापिस कर। कोन बनेगा रोड़पति? दूसरा सवाल, अब ये सवाल के जवाब देबे, ये 100 रुपया तोल दूं भांचा, ये 100 रुपया तोल दूं। हाय, हाय, बहिनी मन ला बांधे बर दे रखे रहे। ये 100 रुपया तोल दूं भांचा, मोर का जही, तोर बाप के जही कहाथे। वाह। हाँ, बोले हस, मैं देखत हों, हाँ, का मोर का जही कथे, तोर बाप के जही कथे। हाँ, हमर कुछ नहीं जाने वाला भाई साहब, जाथे काकर? केवल और केवल माँ बाप के। हाथ जोड़ के विनम्रता के साथ निवेदन करों, जवान भाई मन घर से निकलथे, पारा पड़ोस में ये दीदी मन के रहते हुए, महतारी मन के रहते हुए गाली गलौज करथे, काकरो सम्मान नहीं करे। भैया, आप गाली गलौज करथो, काकरो सम्मान नहीं करो, त बदनामी आपके नहीं, बदनामी तो जन्म देवैया माँ बाप के होथे। ए सेती काम ऐसे करो कि माँ बाप ला सर उठा के जीना पड़े, काम ऐसे मत करो कि माँ बाप ला सर झुकाए बर मजबूर होना पड़े। ए सेती निवेदन करों, आपके शीश पे माँ बाप के छत्र छाया हे। माँ बाप के प्रतिष्ठा रखहू तो आसमान के ऊंचाई तक जहू, अउ माँ बाप के प्रतिष्ठा नहीं रखहू, धरती के गर्त में चले जहू, धरती के गर्त में चले जहू। ये 200 रुपया तोल दूहूं भांचा। अउ सवाल ये हे, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? जोर, के ठो केरा हे? 10 ठो केरा हे मोर भांचा। अउ केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर नी खात हे भांचा? का प्लास्टिक के? का प्लास्टिक के? बता न, का प्लास्टिक के? केरा? का? केरा के बेंदरा? प्लास्टिक के, का हे पे? बता न भांचा। केरा? केरा? ऐसे से हला न मुड़ी ल गा। हाँ। केरा प्लास्टिक के, केरा ओरिजिनल हे, बेंदरा प्लास्टिक के। वापिस कर इनका हमार रुपया, हमार कोन बनेगा रोड़पति? आखिरी सवाल मोर भांचा, अब ये आखिरी सवाल के जवाब देबे, ये 200 रुपया, अब ये हमर पत्रकार महोदय जी के इनकामन रुपया, अउ 21 रुपया अउ देबो। अउ सवाल ये हे, जल्दी बताबे, रावण ला कोन मारिस भांचा? रावण ला कोन मारिस? क्या बात, मोर भांचा बड़ जोरदार ताली जाए। ए नानचुक लइका ल पता हे कि रावण ला कोन मारथे, अउ मैं तो कहूं रावण ला राम मारिस कहिके मोर भांचा नहीं, ये भरुआ मुड़ा गांव के संस्कार बोलत हे, भरुआ मुड़ा गांव के संस्कार बोलत हे। धन्य यहाँ के पंच सरपंच पटेल सुजान, ये नान नान लइका ल पता हे कि रावण ला कोन मारथे। विनम्रता के साथ एक बड़े बात कहे बर जात हूं। आज डिग्री ले ले के बैठे हे, डिग्री ले ले के बैठे हे, लेकिन वो आदमी मन ला पता नहीं हे कि रावण ला मारथे कोन। अगर पता रहतिस दाई हो, हम कोनो बहन के साथ अत्याचार नहीं करतेन। अगर पता रहतिस, हम कोनो बहन ला गलत नजर से नहीं देखतेन। ये बात के साथ कि मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा, कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। और भांचा, ये सबो पैसा तोला देत हों भांचा, सबो पैसा तोर बर भांचा, सबो पैसा तोर बर भांचा। हाँ, तोर बर भांचा। अउ दाई हो, ये तुंहर नान नान लइका ला खिलौना नी देहू, लइका 1 घंटा रोही, लइका 2 घंटा रोही दाई। ये तुंहर नान्हे लइका ला खिलौना नी देहू, लइका 1 घंटा रोही, लइका 2 घंटा रोही दाई। अउ तुंहर लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी देहू, तो लइका जिंदगी भर रोही दाई, लइका जिंदगी भर रोही दाई। धन्य हे ए आयोजक समिति, धरती के सिंगार मानस परिवार और समस्त ग्रामवासी, पंच सरपंच पटेल सुजान और समस्त ग्रामवासी भरुआ मुड़ा, जे राम कथा के आयोजन करे हे, सत्संग के आयोजन करे हे। और धन्य हो आप सब। संस्कार के आयोजन करे हो भांचा, वो सबो पैसा ला श्रद्धा से तोर माता पिता के नाम से रामायण में चढ़ा दे भांचा, चढ़ा दे भांचा, चढ़ा दे, उतर के आके चढ़ा दे भांचा, श्रद्धा से सबो पैसा ला चढ़ा दे भांचा, हिम्मत करके। प्रणाम करना भांचा। धन्य हे लइका गा, अउ धन्य हे एकर माता पिता। सबसे पहिली एकर माता पिता के नाम से मैं सादर ताली चाहत हों, धन्य एकर माता पिता, मैं सादर प्रणाम करत हों भांचा। हर परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा लेंव, सुख के परीक्षा में हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा लेंव, दुख के परीक्षा में रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे कि आदमी के जिंदगी में सुख आए तो बाबू रे हंसना नहीं, अउ दुख आए तो ज्यादा रोना नहीं। सुख आए तो मिठाई समझ के चख लो, अउ दुख आए त दवाई समझ के खा लो, दुख आए त दवाई समझ के खा लो। ये सबो पैसा मोर भांचा के लिए। अउ धर भांचा, पेन दिखा भाई, पेन। भांचा, ये रखो ना, संभालो ना, आपके लिए। ये पेन है, ये पेन है, ये इसका खोखा है, ये पेन है इसका, ये है जो, हाँ, खोखा है। ये पेन है, ये इसका खोखा है, ये चलता नहीं, ये मात्र धोखा है। धर भांचा तोर बर। अउ सादर प्रणाम तोर माता पिता के लिए भांचा। अउ ये पानी भांचा, गंगा जल, गंगा जल। हाँ, हाँ। जा, जा भांचा, जा, बने रहबे, जा भांचा। ए भांचा, ए, तोर पैंट के चेन ल लगा लेबे। मोहनी सूरतिया ला नैना मा आँख के आंसू मा कर लेना। मोहनी सूरतिया ला नैना मा आँख के आंसू मा कर लेना। मया के मारे मैं वाह, वाह, बोल देख ले, जान चढ़ा दे कहाथे, वाह। तोला मिलतिस ते देते, दूसरा ल फायदा होथे ते दूसरा ल अखरथे, वाह। दूसरा ल इंदिरा आवास योजना मिलथे ते दूसर के आत्मा जलथे। जान चढ़ा दे कहाथे, वाह, तोला मिलतिस चढ़ाते, तोर बाबा नहीं चढ़ातिस। मोहनी सूरतिया ला नैना मा आँख के आंसू मा चरण लंबा। मोहनी सूरतिया ला नैना मा आँख के आंसू मा चरण लंबा। मया के मारे मैं आँख मा पाँव डारो, मया के मारे मैं हारो, आँख मा पाँव डारो, तब मोर छाती जुड़ा, मोर घर राम जरूर आही, आही रे, मोर घर राम जरूर आही, आही रे, मोर घर राम जरूर। सियावर